भद्रक रे बन्यार विभीषिका गाँ पर गाँ जलमग्न हजार हजार एकर चाष जमी पानी तले जो क्षेत्र में सबुज धान फलिबा कथा सेठी एबे केवल पानी ही पानी चाषी मुंडरे एबे चड़क पड़ी। बन्या प्रभावित उत्तर ओडिशा रे भद्रक समेत अनेक जिले में जनजीवन विपर्यस्त हो जाइछि। भद्रक जिला स्थित सातबौणी हरिपुर ग्राम रे बन्या पानी पशिछि। चाष जमी रे भी अंटाए अंटाए पानी किछि लोकंक घरे भी पानी पशि जाइछि एवं रोषेई घरे भी जहा फल रे ग्रामवासी नाई नथिबा असुविधार सम्मुखीन हेउचंती। लगाण वर्षा और नदीर जलस्तर वृद्धि जगु भद्रक अनेक अंचल बन्या कबलित होइछि। चाष जमी रे पानी मारी जाइथिबारु धान और पनीपरिबा चाषर व्यापक क्षति होइछि। अनेक परिवार घर छाड़ा होई निरापद स्थान को जाइछंती। एहारी भितरे राजनीति मध्य जोर धरिछि। विरोधी दल अभियोग करिसंती जे बन्या परिचालना नदीबंधर सुदृढ़करण एवं पूर्व प्रस्तुति रे सरकार विफल होइछंती। अनेपटे सरकार कहउछंती प्रशासन संपूर्ण सतर्क रहिछि। उद्धार और रिलीफ कार्य जोरदार चलिछि एवं प्रभावित चाषी क्षति आकलन पर सहायता जोगाई दिया जिवो। एबे चाषी प्रश्न हेउछि खेत रे पानी भरी गला फसल नष्ट होला हेले क्षतिपूरण केबे मिलिबो। राजनीतिर आरोप प्रत्यारोप भितरे चाषी दुखर समाधान केबे हेबो ताहाकु नै समस्तक नजर रहिछि। भद्रक रे बन्या केवल जनजीवन को नुहे चाषी स्वप्न को मध्य भसाई देइछि। एबे देखिबा को बाकी रहिला सरकार को रिलीफ और क्षतिपूरण घोषणा केते शीघ्र भूमि स्तर रे पहुंचुछि। भद्रक सुभाष चंद्रन रिपोर्ट, दिनलिपि लाइव।